जय राम जी की जय साईं लीला शाह। आप सभी का स्वामी लीला शाह वाणी में हार्दिक स्वागत है। आज आपको वाणी के साथ राजस्थान के भरतपुर जिले के नंदवई गांव में स्थित स्वामी जी के मंदिर के संपूर्ण दर्शन कराएंगे। आइए देखते हैं स्वामी लीला शाह वाणी। जय राम जी की। जय राम जी की। दिनांक 2 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है आवश्यक बातें। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि आत्मज्ञान के लिए राम कृपा, सतगुरु की दया और साधु संग की आवश्यकता है। वे मिले तो बस बेड़ा ही पार। उपासना और निष्काम कर्म से अंतःकरण शुद्ध होता है और राम कृपा होती है। सदगुरु की दया यह है कि जो उपदेश वह करे उस पर आचरण किया जाए। वह मार्ग बताएगा, परंतु रास्ते में चलना हमें पड़ेगा। जय राम जी की। साधु संग है सत्पुरुषों का संग करना और उनके उपदेश के अनुसार आचरण करना, लेकिन साधु सच्चा होना चाहिए। केवल सुने और पढ़े हुए का उपदेश न करें, परंतु जिसका आचरण उसके उपदेशों के अनुसार हो। जय राम जी की। केवल दर्शन करने से चित्त प्रसन्न न करो। दूसरा कोई खाएगा तो तुम्हारी भूख बुझ नहीं सकेगी। केवल भ्रमों में न भूल जाओ। जय राम जी की। तारीख़ 2 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे घुर्बल ॻाल्हियूं। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त आत्मज्ञान लाइ राम मैया, सतगुरु दया ऐं साधु संगत जी ज़रूरत आहे। उहे मिलिया त बसि ॿेड़ा ई पार। उपासना ऐं निष्काम कर्म सां अंतकरण शुद्ध थिए थो ऐं राम मैया थिए थी। सतगुरु दया इहा आहे जो जेके हू उपदेश करे थो उन ते हलत कजे। हू रस्तो ॿुधाईंदो, पर पंधु पाण खे करिणो आहे। जय राम जी की। साधु संग आहे सतपुरुषनि जो संग करणु ऐं उन्हनि जे उपदेश मूजिबि हलत हलणु, पर साधु सचो हुजे। रुगो ॿुधल ऐं पढ़ियल जो उपदेश न करे, पर जंहिंजी हलत उपदेश मूजिबि हुजे। जय राम जी की। सिर्फ़ु दर्शन करण सां चित प्रसन्न न करियो। ॿियो को खाईंदो त तव्हांजी बुख शांत न थींदी। सिर्फ़ु भरम में भुलिजो। जय राम जी की। हो भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे। हो भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे। ओ छॾणो नाहे मूंखे, छॾणो नाहे। ओ छॾणो नाहे मूंखे, छॾणो नाहे। भले गारियूं मिलनि हज़ारो, ही दर छॾणो नाहे। ओ भले गारियूं मिलनि हज़ार, ही दर छॾणो नाहे। ओ भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे। ओ भले बंग्याणी बण जामा दरजी। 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 ओ लीला शाह दरजी बुहारी मां पाया। ओ लीला शाह दरजी बुहारी मां पाया। ओ भले रोज़ मिले तधकार, ही दर छॾणो नाहे। ओ भले रोज़ मिले तधकार, ही दर छॾणो नाहे। ओ भले रोटी मिले या दाल, ही दर छॾणो नाहे। ओ अथम उमेद। ڇڏيندا. اٿم اميدا ڪين ڇڏيندا. اٿم اميدا ڪين ڇڏيندا. او ليلا شاهه منهنجو هٿڙو جهليندا. او ليلا شاهه منهنجو هٿڙو جهليندا. او اچي ڪندا سهاڳڻ پاڻ، هي در ڇڏڻو ناهي. او اچي ڪندا سهاڳڻ پاڻ، هي در ڇڏڻو ناهي. او ڀلي روٽي ملي يا دال، هي در ڇڏڻو ناهي. او ڀلي روٽي ملي يا دال، هي در ڇڏڻو ناهي. او هر دم هتڙي رکجانء نيازي. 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 او ليلا شاهه تو تان ٿيندا راضي. او ليلا شاهه تو تي ٿيندا راضي. او اچي ڪندا سهاڳڻ پاڻ، هي در ڇڏڻو ناهي. او اچي ڪندا سهاڳڻ پاڻ، هي در ڇڏڻو ناهي. او ڀلي روٽي ملي يا دال، هي در ڇڏڻو ناهي. او ڀلي روٽي ملي يا دال، هي در ڇڏڻو.